आज्या च मृडयत्वामवश्युराचके तत्त्वायामिर्ब्रह्मणा वन्दमानस्राशा अस्ते यमानो हविर्भिः अहेडमानो वर्ण्य बोधिजुगुं सगुं समान आयुः प्रमोषीः हस्रैं हस्करीं हस्रसौः महापद्मवनान्तस्ते प्रज्ञानां ब्रह्मैमात्मा ब्रह्मदत्तमस्यहं ब्रह्मास्मि हस्रैं हस्करीं हस्रसौः महापद्मवनान्तस्ते कारणान्तकलशस्वरूपे सर्वभूतहिते देव ऐक्ये सुरोत्तमा वर्णमूर्तिमावाहयामि स्त्यायामि सम्पूजयामि नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वर्णाय नमः ऐं ह्रीं श्रीं स्वरूपिणे नमः ऐं ह्रीं श्रीं अपाम्बतये नमः ऐं ह्रीं श्रीं मकरवाहनाय नमः पद्मिनी जीवनायकाय नमः मरुद्वरदाय नमः समुद्रगामिन्यै नमः सकलतीर्थराजाय नमः सर्वसमुद्रराजाय नमः वरुणदेवताभ्यो नमः भवजृम्बकाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् वरुणमूर्तये नमः सक आराधनैः स्वर्चितम् ॐ रक्तज्वालजटाधरं हृदिमलं रक्ताङ्गतेजोमयं धृत्वा शूलपाशकपालडमरुकं लोकस्य रक्षाकरं निर्वाणं शुनवाहनं त्रिनयनम् आनन्दकोलाहलं वन्दे सर्वभूतप्रेतपिशाचनादोडुकं क्षेत्रस्य पालं शिवं सुवनध्वजाय विद्महे त्रिशूलहस्ताय धीमहि तन्नो भैरवः प्रचोदयात् हस्रैं हस्करीं हस्रसौः क्षेत्रपालं महादेवं भैरवाष्टकमूर्तिनं दक्षिणकालीतं वन्दे ऐक्ये सुरोत्तमा क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं दक्षिणे कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा दक्षिणकालिकासमेत भैरवाय नमः पंचपात्र ॐ अय्या आसत्येन रसा वर्तमानो निवेशन्नमतं मत्यञ्चरण्येन सवितारतेन देवो याजभुनाय पश्यन् हां ह्रीं हूं हैं हौं मलवर्यों सूर्यमण्डलाय नमः आप्याय स्वसमेते विश्वसोमवृष्ण्यं भवावाजिस्य सङ्गजे सां सीं सूं सैं सौं सहसमलवर्यों सोमण्डलाय नमः अग्निं धूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसंवस्येज्ञस्य सुकृतं रां ह्रीं रूं रैं रौं रहरमलवर्योमग्निमण्डलाय नमः आदिते अनुमन्यस्व अनुमते अनुमन्यस्व सरस्वते अनुमन्यस्व देवसवितः प्रसुव ॐ ऐं ह्रीं श्रीं अगेन ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मणे नमः यमाय नमः सोमाय नमः रुद्राय नमः विष्णवे नमः इंद्राय नमः now follow me सहस्राच्य हृदयाय नमः ऐं ह्रीं श्रीं सत्यपूर्णाय हृदये स्वाहा नमः ऐं ह्रीं श्रीं उत्तिष्ठपुरुषाय शिखाय वशं नमः ऐं ह्रीं श्रीं धूमव्यापिनेकवचाय गुं ऐं ह्रीं श्रीं सप्तदिक्पाल नेत्रत्रयाय वौषडे ऐं ह्रीं श्रीं धनुर्धराय अस्त्राय पट्टे भूः भुवः सुवः ॐ दिग्बन्धः ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रास्य हृदयाय नमः स्वस्तिपूर्णाय शिरसे स्वाहा नमः उत्तिष्ठपुरुषाय शिखाय वशं नमः धूमव्यापिनेकवचाय हुं नमः सप्तजिह्वाय नेत्रत्रयाय वौषं नमः धनुर्धराय अस्त्राय फट् नमः भूः भुवः सुवः ॐ दिग्बन्धः ऐं ह्रीं श्रीं बीजायै नमः श्वेतायै नमः अरुणायै नमः कृष्णायै नमः धूम्रायै नमः तीव्रायै नमः स्फुलिङ्गिन्यै नमः रुचिरायै नमः ज्वालिन्यै नमः तमसे नमः रम्रजसे नमः संसत्वाय नमः
आमात्मने नमः अम्मन्तरात्मने नमः पं परमात्मने नमः ह्रीं ज्ञानात्मने नमः इति मन्त्रेण जनिष्यमानुष्य वह्ने पितरौ वागीश्वरी वागीश्वरौ सम्पूजतयोर्मिथुनी भावं भावयित्वा हिरण्यगर्भाय विद्महे चतुर्मुखाय धीमहि तन्नो विधातृ प्रचोदयात् ब्रह्मणे नमः ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा वीणावादिन्यैश्च विद्महे पुस्तकधारिण्यैश्च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् सरस्वत्यै नमः ॐ क्लीं कामदुघे अमोघे वरदे विच्चे स्फुरस्फुरश्रीं परश्रीं अथ कामधेनु विद्ययामर्जीकृत्य. You know what this is? This will look like the udder of a cow. Okay? So it's called Kamadhenu Mudra. Kamadhenu Vidyamurtikritya Ka Eila Hrim Sakala Harim Sakala Hrimata Yoni Mudran Pradarshya. And what is this? This is Shivaling. Shivaling and the Yoni Pitam. Okay? So one represents the feminine signature, another represents the masculine signature of divinity being installed in this particular area. Okay? हिरण्यगर्भाय विद्महे चतुर्मुखाय धीमहि तन्नो विधातृ प्रचोदयात् ब्रह्मणे नमः सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा वीणावादिन्यैश्च विद्महे पुस्तकधारिण्यैश्च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् सरस्वत्यै नमः ॐ क्लीं कामदुघे अमोघे वरदे विच्चे स्फुरस्फुरश्रीं परश्रीं क एईलह्रीं सकलह्रीं सकलह्रीं रं वैश्वानजातवेद इहावहलोहिताक्षरकर्माणि साधय स्वाहा इति मूलाधारोद्गतं संविदग्निं ललाटनेत्रद्वारा निर्गमय्य वागीश्वरबीजस्य वागीश्वरीयोन्यां प्रवेशबुद्ध्या बाह्याग्नौ संयोजयेत् अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुदाशनं सुवर्णवर्णममलं समिद्धं विश्वतोमुखम्. It's here, Gauri. उत्तिष्ठ पुरुषहरितपिङ्गल लोहिताक्षरकर्माणि साधय मे देयिदापय स्वाहा. स्तण्डिलोपरि अग्निं त्रिवारं भ्रामयित्वा स्तण्डिले अग्निं स्थापयेत्. लोपरि That's okay. Switch it off and remove it. Standile agnim sthapayeed चित्पिंगल हन हन दह दह पच पच सर्वज्ञ ज्ञापय स्वाहा इति ज्वालिनी मुद्रान् प्रदर्श्य ऐं नमः अस्य श्री होम अग्नेये गर्भदान कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री होम अग्नेये पुंसोन कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री होम अग्नेये सीमन्तोन्नयन कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री होम अग्नेये जातकर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये नामकरणानि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये अन्नप्राशन कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये चौलकर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये उपनयन कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये गोदान कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये विवाह कर्माणि समर्पयामि. ऐं नमः अस्य श्री महागणपति होम अग्नेये सर्वमंगल कर्माणि समर्पयामि. So what we did till now? We spoke about that Kamadhenu, that is cow mudra, and the Shivalinga mudra, right? Then after that, we imagined the life energy sitting at the base of our spine in a dormant form. Each one of us has it. This is called Kundalini. Okay? This energy, when it rises up, it uncoils. It doesn't come straight. It uncoils like this. This is very much similar to your Watson and Crick's model of DNA. The 3 strands, that is, you have got that, what is that? I think the side periphery is with pentose sugar, I believe. Okay, and in the center there are these 4 not proteins, they give a specific name for adenine, guanine, thymine and cytosine. Okay, these things they will be binding. This entire chemical, it will be in the form of a helix like this.
That is the same way, in fact, it is a representation of that. The lunar energy, the solar energy, and the neutral energy. These three strands of or channels of energy will be flowing through our body. So when the energy opens up, it uncoils like this. And the central part is called the Sushumna. So through that we visualize the energy rising up. And for a serious Upasaka, what happens when he will realize that when it comes here, until that point it comes in a straight path. There it makes a turn and then goes up at this point. So that is known as the third eye. From that aperture, we visualize the energy coming outside. And that energy we will deposit into external fire, Bahyagno Samyojayet, and deposit that energy. Now, this is a sanctified area which we call the womb of Saraswati. Now she is pregnant with some energy, which we wanted to call Agni. So we perform all honors to a pregnant lady first, and then when the guy is born, we perform all samskaras for a newborn until the newborn evolves into an adult. In fact, each one of us, from the point of birth to point of death, we are supposed to perform 16 or 18 honors, starting with Annaprasanam, Namakarana, then first crop of hair, Yagnobhavitam, all these things we did. So we did all that. We don't do the death portion. No, we don't. Okay? Then now the god, the fire god, so to say, okay, he has become a full-fledged adult. Then we tell him, look, we have taken care of you till now you take care of us. What is he going to do? Whatever havan we offered to him, whatever havis we offered to him, he will take it and tell his mailman. He delivers it to various deities. But while doing that, I have been lecturing, right? Probably some of you may be even yawning. Fair enough. Human beings all get it. Now we have to clean our slate because we have brought in our own brand of contamination into the focus. We have to clean our slate. For that, pick up the summit with your thumb and middle finger and chant after me. Pick it up. And when you pick it up, your friend may get a big block. You may get only a pinch. It doesn't matter. Okay? Because it's basically your energy that you are transferring there, not yours. That's only a carrier. Okay? Pick it up and chant after me. All of you can chant. Arambha Prabhrati Etate Kshana Paryantam Madhye Sambhavita Samasta Dosha Prayashchittartham Sarva Prayashchittam Hoshyami Om Bhurbhuvasvaha Bhuhu Bhuvaha Suvaha Swaha Prajapadaya Idam Namama Tranayana Maranabaddhamaulim Shirpam Chakamaranaman Ekalmam Bhojamstam Abhimatavaraktim Swastikabhijiharstam Namadakanaka Malalankritam Kushanum Om Aim Hrim Shrim Jatavese Namaha Aim Hrim Shrim Taptajikvaya Namaha Havyavahana Namaha Ashvodara Namaha Vaishwanara Namaha Kaumaradese Namaha Vishwamukha Namaha Devamukha Namaha Sahasrachya Namaha Swastipurna Shruse Swaha Namaha Uttishta Purusha Shikhaya Vashan Namaha Dhumavyavinega Vajayagum Namaha Saptajikvaya Netratrayaya Voshan Namaha Dhanadharaya Astraya Bhat Namaha Bhuhu Bhuvaha Suvaha Om Idrigbandaha Ram Vaishwana Jata Veda Ihavahalo Vidachura Karmani Sadhaya Swaha. Now, Aishadyam Hiranyaya Nama Swaha Hiranyaya Idannama Prachyam Kanakaya Nama Swaha Kanakaya Idannama Agneyam Raktaya Nama Swaha Raktaya Idannama Nairutyam Krishnaya Nama Swaha Krishnaya Idannama Paschimayam Suprabhaya Nama Swaha Suprabhaya Idannama Vayuvyam Ajaraktaya Nama Swaha Ajaraktaya Idannama Madhyabhage Bahurupaya Nama Swaha Bahurupaya Idannama Ram Vaishwana Jata Veda Ihavahalo Itachara Karmani Sadhaya Swaha Agnaya Idannama Uttishta Purusha Pingalohitacha Sarva Karmani
सर्वाणि साधय मे देहि दापय स्वाहा अग्नये इदन्नम चित्पिङ्गल हन हन दह दह पच पच सर्वज्ञ ज्ञापय स्वाहा अग्नये इदन्नमम अदाग्नेर्मध्यभागे स्थितायां दक्षिणोत्तरायां बहुरूपाक्षजिह्वायां प्रधानदेवताम् आवाह्य ॐ गणानागं त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोदिभिस्सीदसादनम् ॐ श्रीमहागणाधिपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानि स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नमो भगवती महालक्ष्मी वरवरदे श्रीं विभूतये स्वाहा श्री श्रीपत्यादिसिद्धलक्ष्मी समेत श्रीवल्लभ श्रीमहागणाधिपतये नमः हस्रैं हस्करीं हस्रसौः महाभद्मवनान्तस्तं गम्भीर संशोभितं वरुणमातात्मजं वन्दे ऐक्यै गणाधिप महागणपतिमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं यदज्जगच्छौ रुद्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवचे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईरह्रीं
जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगद्जगच्छौ रुद्रहन्मजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरदध्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा पूर्णाहुति. Imagine a golden elephant sitting at the center of the Homukundam looking at each one of you. When I say swaha, at that time imagine lifting the trunk of the elephant with the left hand and offer the Purnahuti with the right hand. You may pick up the package from your spouses now. Take that. When I say Purnahuti, it's only the package, not the tray. Please don't put the tray inside. Okay? The rest of you, please hold each other's hands, form a human chain, and the final set of people will touch the kartas. Hold each other's hands. Muhindra Sankaranam Suya Im Raja Anamrudra Vivadvaja Saumitra Varanahatyate Etate Sambhiraya Rakshaze Hechamasya Droga Aya Jitvaja Sanavaya Aduna Indratsunantam Chittangyavan Sangridhaya Mahahasti Dachinena Swaha Sarvam Mahaganapadaya Idam Namama Vishushi Iya Ganapate Ganesha Twama Ahur Mitratamam Kalinam Marite Patriyate Kinchana Re Mahamarkam Madhavanjit Pramachya Iti Mahaganapati Homa Mantraha Om Bhadram Karne Bhishniyama Devaha Bhadram Pachye Macha Virjatraha Srirangay Ihi Tushtivajum Dastanubhi Vijema Devahita Yidayu Swastina Indra Vidhashtravaha Swastina Puka Vishwavedaha Swastinastar Yo Arishademi Swastino Bruhaspadil Dadatu Om Shanti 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 Om Namaste Ganapadaye Tameva Pratyaksham Tattvamasi Tameva Kevalam Tattasi Tameva Kevalam Bhattasi Tameva Kevalam Bhattasi Tameva Sarvam Khalvidam Brahmasi Tam Sakshadatmasi Nityam Swaha Ritam Vachmi Satyam Vachmi Swaha Avadvam Vam Avavaktaram Avashrotaram Avadataram Avadhataram Avanuchanam Avashishyam Avapaschataad Avapurastad Avottarattaad Avadakshinattaad Avachordhvataad Avadharattaad Sarvato Mam Pahi Pai Samanta Swaha Tvam Vangmayastvam Janmayah Tvam Anandamayastvam Brahmamayah Tvam Satchidananda Yosi Tvam Jnanamayo Vijnanamayosi Tvam Pratyaksham Brahmasi Swaha Sarvam Jagadidam Dvatto Jayade Sarvam Jagadidam Dvattastishtadi Sarvam Jagadidam Tvayilayameshyaji Sarvam Jagadidam Tvayi Pratyeti Tvam Bhumirapo Nalo Nilo Nabhatam Chatvari Vaakpadani Swaha Tvam Gunatrayatitah Tvam Avasthatrayatitah Tvam Dehatrayatitah Tvam Kalatrayatitah Tvam Mooladharastido Asinityam Tvam Shaktitrayatmakah
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुवरों स्वाहा गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादीं स्तनन्तरम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं क ईलह्रीं जगज्जगच्छौरुप्रहन्नजगहलहरीं उदगा अभिसूर्या सकलह्रीं सर्वं तदिन्द्रदेवशे गणपतये वरवरद सद्वजनं मे वशमानि स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं नमो भगवती महालक्ष्मी वरवरदे श्रीं विभूतये स्वाहा स्वाहा श्री श्रीपत्यादिसिद्धलक्ष्मी समेत श्रीवल्लभ श्री महागणाधिपतये स्वाहा अनुस्वारः परतरः अर्धेन्द्रसितं तारेण रुद्धम् एतत्तवमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादस्सन्धानं सगंविदासन्धि सैषा गणेशविद्या गणकर्षिः निचरद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रवञ्च वरदं हस्तैः बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्याद्य प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुधाय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा एतत् अथर्वशीर्षं यो धीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वदा सुखमेदते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमदीयानो दिवसकृतं बाबुं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं बाबुं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्र धीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयम् यो यदिमोहाद्दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनादि यं यं कामधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इति अथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यान्न भेदि कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो राजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकशास्त्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साध्यसमिद्धैर्यजति स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवच्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वाचित्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति य एवं वेद इति उपनिषत् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुभागं स्वस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः अथ महागणपति होमं सम्पूर्णम् Give me a flower. I'll do bilvam. Give me a bilvam. Bilvam. Just a little.
भूद्भुवस्सुवहदत्तविदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् परोर्विषे सावधो मातो ज्योतिरसामृतं ब्रह्मभूर्भुवस्सुवरो दातारं वन्देऽहं गणनायकम् सूर्यं सुन्दरलोकनाथमृतं वेदान्तसारं शिवं ज्ञानं ब्रह्ममयं सुरेशोलं लोकैकचित्तस्वयम् इन्द्रादित्यराधिपं सुरगुरुं त्रैलोक्यचूडामण्यं ब्रह्मविष्णुशिवस्वरूपहृदयं वन्दे साभास्करम् ॐ ह्रीं गणेशूर्य आदित्यं प्रकाशगृहीतमार्ताण्डभैरवाय नमः स्रैं हस्करीमस्रसौः महापद्मवनान्तस्ते कारणानन्दहोमकुण्डे सर्वभूतैते देव ऐक्ये सुरोत्तमा ग्रहमण्डलमध्ये अधिदेवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवारायुधवानधान्यमण्डलसमेतं सूर्यग्रहमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य अम्मा डोंट यूज दिस फिंगर ओके अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य आग्नेये दिग्भागे देवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं चन्द्रग्रहमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य दक्षिणदिग्भागे देवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं मङ्गलग्रहमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य ईशान्यदिग्भागे देवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं श्रीधरग्रहमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य उत्तरदिग्भागे अधिदेवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं बृहस्पतिग्रहम् आवाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य पूर्वदिग्भागे अधिदेवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं शुक्रग्रहमावाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य पश्चिमदिग्भागे अधिदेवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं शनैश्चरग्रहम् आवाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् काकध्वजाय विद्महे खड्गहस्ताय धीमहि तन्नो मन्दप्रचोदयात् स्वाहा काकध्वजाय विद्महे खड्गहस्ताय धीमहि तन्नो मन्दप्रचोदयात् स्वाहा काकध्वजाय विद्महे खड्गहस्ताय धीमहि तन्नो मन्दप्रचोदयात् स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य नैऋत्यदिग्भागे देवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं राहुग्रहम् आवाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं स्वाहा अस्मिन् ग्रहमण्डले सूर्यग्रहस्य वायुव्यदिग्भागे देवता प्रत्यये देवता पत्नीपुत्रपरिवार आयुधवाहनधान्यमण्डलसमेतं केतुग्रहम् आवाहयामि स्त्यायामि आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा फलासुकुसुमसङ्काशं तारकाग्रहमस्तकं नमः रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं स्वाहा Now all of you chant after me. Adityaya cha Somaya
मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनीश्वरभ्य राहवे केतवे स्वाहा. Get her some more havan samagri. Amma, get that lady some more. She doesn't have enough. Adityaya cha Somaya Mangalaya Budhaya cha Guru Shukra Shaneshwarabhya Rahave Ketave Idam Namama. Okay, Purnavati, rest of you as usual form a chain. Passing Goya. Om Evam Dhriyam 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 Panchamam Shashtamam Daptamam Ashtamam Navamam Dachamam Ekadachamam Dvadachamam Swagha Purnavajamuttamam Vihoja Sarvam Vai Purnahuti Sarvamevapno Jyadhoyam Vai Purnahuti Atyameva Pradishkari Purnahuti Muhurtasya Muhurtastu Adityaya Namagraha Devada Suprita Suprasanna Narado Bhavatu. Flower. Adityaya Somaya Mangalaya Budhaya Gurushrahave Vedave Namaha. Adityaya Namagraha Devata Om Namaha. Devanam Tulsinam Gurum Antanasannidham Buddhibhutam Sudavakesham Annamaham Pranamam Yaham Sadhadvajaya Vidmahe Dhanurhastaya Dhimahi Tanno Gurus Prachodayat. Matrutati Charupinim Aditya Navgrahadevataskarupini Shivanrita Mahatrivasundariye Namaha. Divankaryam Deepantramachamanjam Samarpayami. Om Bhuvasvaha Tatsavitarvarenyam Vargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nः Prachodayat. Sarodam Shekhavado Mato Jyotirasah Amritam Brahma Bhuvasvarom. Chandram Hiranmayim Lakshmim Jatavedomavah Hasraim Haskarim Hasrasoh Mahabhatmavanantaste Karanandho Mukunde Sarvabhutaite Mata Ekye Parameshwari Sakala Devata Swarupani Srimad Lalita Mahatripurasundari Parabhattarika Devata Mavahayami Sthayami
आज्योपहारं समर्पयामि नमः स्वाहा ह्रीं ताम् आवज्जात वेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानगं स्वाहा क्लीमश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मादेवीरुदां स्वाहा ऐं कांसोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मनां तामिहोपक्वये श्रियं स्वाहा सौः चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं ईं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्वेनश्यतां त्वां वृणे स्वाहा ॐ आदित्यवर्णे तपसो अधिजातो वनस्पतिस्थौ वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः स्वाहा ह्रीं वैदुमां देवसख कीर्तिश्च मणिना सह प्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे स्वाहा श्रीं शुद्धिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान्निर्णतमिग्रहाद् स्वाहा क एईलः प्रीं गन्धद्वारान् दुरादर्शान् नित्यपुष्टाङ्करीषिणीं ईश्वरीगं सर्वभूतानां ताभ्योपक्वये श्रियं स्वाहा हसकहलहरीं मनसः काममागूर्यं वाचस्सत्यमशीमहि पशूनागं रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यजः स्वाहा सकलह्रीं कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवः कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा सौः आभस्सृजन्तु स्निग्धानि क्लीदवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा ऐं आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा क्लीं आर्द्रां यःकरिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा ह्रीं ताम् आवज्जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यश्वान् विन्देयं पुरुषानगं स्वाहा श्रीं महादेव्यैश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मीर्प्रचोदयात् स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगाभयंकर सकलस्थावरजंगमस्य मम हृदयं सर्वं वशमाकर्षयाकर्षय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगाभयंकर सकलस्थावरजंगमस्य मम हृदयं सर्वं वशमाकर्षयाकर्षय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगाभयंकर सकलस्थावरजंगमस्य मम हृदयं सर्वं वशमाकर्षयाकर्षय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगेश्वरी योगाभयंकरी सकलस्थावरजंगमस्य मम मुखहृदयं सर्वं वशमाकर्षयाकर्षय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं शं भक्षज्वाला जिह्वैकरालनमिश्रे प्रत्यङ्गिरे शं ह्रीं मुम्पडे ओम ह्रीं दुम् उत्तिष्ठ पुरुषी किं सुपुषी भयं मे समुपस्थितं यदि शक्यमशक्यं वा तन्मे भगवति शक्तिस्मे स्वाहा दुम् ह्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं शूलनी दुष्टग्रहं फट् स्वाहा ओम खें खां खंपड़ प्राणग्राज हुंपड़े सर्वशत्रु संहारणाय सर्वसाडुवाय पक्षिराजाय हुंपट् स्वाहा स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ह्रीं श्रीं क एईलः क्लीं सकलहरीं सकलहरीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं स्वाहा पूर्णाहुति ओम पंचमं सप्तमम् अष्टमं नवमं दशमं एकादशमं द्वादशमं गौरी कैद पूर्णाहुति
दशमं एकादशमं द्वादशमं स्वाहा पूर्णाहुतमुत्तमं योजकं वै पूर्णाहुति सर्वमेवात्मोद्यधोऽयं वै पूर्णाहुति अस्यमेव प्रतिष्ठति प्रज्ञानां ब्रह्मायम् आत्मा ब्रह्मतत्त्वमसि अहं ब्रह्मास्मि नेह नानास्ति किञ्चनस्योऽहम् पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यति पूर्णाहुतिमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु सर्वदेवतास्वरूपिणी श्रीमद्ललितामहात्रिपुरसुन्दरी पराभट्टारिका देवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदो भवतु पंचमे निरस्तमे प्रियंतमे मतानस्तमे कामस्तमे सोमनस्तमे भद्रंचमे श्रेयस्तमे वस्यस्तमे यदस्तमे भजस्तमे द्रविणंचमे यंताचमे गताचमे जयनस्तमे सुदिष्टमे विश्वांचमे महाचमे संविच्चमे ज्ञात्रंचमे सुस्तमे भृजोस्तमे शीरंचमे वयस्तमरुगंचमे अमृगंचमे अश्वंचमे रामयस्तमे जीवादस्तमे दीर्घायुष्वंचमे नमित्रंचमे भयंचमे गिरंचमे शयनंचमे सुशाचमे सुदिनंचमे ओम शांति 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 पुण्यं जुहोमि स्वाहा पापं जुहोमि स्वाहा कृत्यं जुहोमि स्वाहा अकृत्यं जुहोमि स्वाहा संकल्पं जुहोमि स्वाहा विकल्पं जुहोमि स्वाहा धर्मं जुहोमि स्वाहा अधर्मं जुहोमि स्वाहा इंद्राय स्वाहा इंद्राय इदन्नाम अग्नये स्वाहा अग्नये इदन्नाम यमाय स्वाहा यमाय इदन्नाम निरदये स्वाहा निरदये इदन्नाम वरुणाय स्वाहा वरुणाय इदन्नाम वायवे स्वाहा वायवे इदन्नाम कुबेराय स्वाहा कुबेराय इदन्नाम सोमाय स्वाहा सोमाय इदन्नाम ईशान्याय स्वाहा ईशान्याय इदन्नाम ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मणे इदन्नाम विष्णवे स्वाहा विष्णवे इदन्नाम ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुव स्वाहा ओम भूर्भुवः सुवः स्वाहा प्रजापतय इदन्नमः भोज्यमहं भोक्ता अहं भोजनविशिष्टिवा त्वमेवाहं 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 च शङ्कर तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् Take the bowl into your hand. Sorry, one second. Saptajetne samida saptajitva saptasya saptabhama priyani saptahotra saptadhatva janti saptayo nirpunastadhavena swaha agnaye saptavadai jannamama ajitenva madhistah anumatenva madhistah saptajenva madhistah eva savitrasavihi. Now that take the whole bowl into your hand.
Just the bowl. Empty the tray into the bowl. Om Namo Devyai Mahadevyai Shivayai Saradam Noma Namah Prakrutyai Bhadrayai Neta Pranadasmadam Sangayai Saivayai Savahanayai Saparivarayai Sunityayai Sanmatrupadikasam Nimatra Devatayi Vidyayai Navavana Devata Saitayai Kameshwarankamayayai Srimat Mahatripurasundari Mahahutim Samarpayami Namah Swaha Sangam Srimat Yaita Mahatripurasundariya Idam Namah Vaushate. Now the homu is complete. The non-sponsors move back. Sponsors stand up. Go around the homu kundam, including the collections, 3 times. And then from this side, facing north, do Sashtanga Namaskaram. Okay? Once you are all done, the priest will go around. Once we are done, rest of you go around, do Namaskaram. After Namaskaram, go inside to perform Abhishekam.
come. Rest of you, go around, do namaskaram, come inside for Abhishekam. Sponsors, follow me. Om Atatmanam Shivatmanam Shri Rudra Rupam Dhyayet Shuddhaspadiga Sankasham Trinetram Panchavakrakam Gangadharam Dachabhujam Sarva Bharanabhushitam Neelagrivam Shashankankam Nagayajñopavitinam Yaghacharmottariyanchavarenya Bhayapradam Kamandal Vakshasutranam Dharinam Shulapaninam Jwalantam Pingalajatashikam Udyotadharinam Jalaskanda Samarudham Uma Dehadharinam Amrutena Pludam Shantam Divya Bhogasamantam Digyevata Samayuktam Surasurnamaskritam Nityancha Shashvatam Shuddham Dhruvam Aksharamayam Sarvavyapinam Ishanam Rudram Vaivishwarupinam Evam Dhyatva Samyagadado Yajanamarabe Adado Rudratnana Archana Abhishek Vidhamya Akya Syamaha Ayuda Eva Tirte Snatva Udetya Shuchihi Praito Brahmachari Shuklavasa Deva Vimukhastitva Atmanir Devata Stapayet Prajanane Brahmadishtadu Padayor Vishnustishadu Hastayor Harastishadu Bhagvar Indrastishadu Jathade Agnistishadu Hridaye Shivastishadu Kanthe Vasavastishtantu Patre Saraswati Dishtadu Nasikayor Vayustishadu Nayanayor Chandradishtodishtetam Karnayor Ashvinodishtetam Lalake Rudrastishtantu Murthinyadityastishtantu Shirasi Mahadevastishadu Shikaham Vamadevastishadu Prukshe Pinaki Dishtadu Puratashuli Pashayoh Shivashankaro Tishthetam Sarvato Vayustishadu Tato Bhai Sarvato Adnijjvala Mala Parivrutastishtadu Sarveshvangeshu Sarva Devata Yadhasthanam Tishtantu Mam Rakshantu Agnirmeva Jishridah Vaghradaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Vayudme Prane Shridah Prano Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Surya Me Jakshashridah Chaksha Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Chandrama Me Manasishridah Mano Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Ume Shrotre Shridah Shrotragam Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Apo Me Vedashridah Reto Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Prithvi Me Sharire Shridah Shariragam Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Koshari Vanaspadayo Me Lomasushritaः Lomani Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Bale Shridah Balagam Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Shridah Murtha Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Indro Me Bale Shridah Balagam Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Ishano Me Manyo Manyo Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Atma Ma Atmani Shridah Atma Hridaye Hridayam Mayi Ahamamrute Amrutam Brahmani Punarma Atma Punarayuragaat Punah Prana Punaragudamagaat Vaishvanaro Rashyabhirva Vridhanah Antastishtattvamrudasya Gopaah Asya Shri Rudradhyaya Prashna Mahamantrasya Agora Rihi Anushtup Chandaha Sankarshanamurti Swarupo Yosavaditya Paramapurusasya Yesha Rudra Devata Namah Shivayeti Bijam Shivatarayeti Shakti Mahadevayeti Girakam Shri Sambhadra Shiva Prasada Siddhyate Jape Vinyogaha
ॐ अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दशपूर्णमासात्मने दर्जिनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दशपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखायै वषडे निरूढपशुबन्धात्मने कवचाय हुं ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषडे सर्वकृत्वात्मने अस्त्राय भटे भूः भुवः सुवः ॐ निर्विघ्नतः ध्यानम् आपातालमभस्तनां भुवन ब्रह्माण्डमाविस्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिकलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्त्रोकाप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवाकान् जपन् ध्येयेदीप्तसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चेत् शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहा भजते मरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकपर्दाः कलशकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्र्यक्षारुद्राक्षमालासुरतवपुषा शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्राश्रीरुद्रसूक्तप्रकटितप्रभवानः प्रयच्छन्तु सौख्यम् ॐ गणानायं त्वा गणपतिं नमामहे कविकवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदिभिः सीदसादनम् ॐ श्रीमहागणाधिपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ चञ्च मे मयश्च मे भयञ्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भयश्च मे द्रविणञ्च मे यन्ताज मे भक्ताज मे क्षेमश्च मे हृदिश्च मे विश्वाञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे वृगोश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मरुदञ्च मे मृगञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवादिश्च मे दीर्घायुत्वञ्च मे मित्रञ्च मे अभयञ्च मे सुरञ्च मे शयनञ्च मे सुषाच मे सुरिरञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यव उदोदैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वते बाहुभ्यामुदते नमः या तैष शिवदमा शिवं बभूवते नमः शिवासरव्याय तपतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवागणोरघोरापापगाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिजन्ताभिजागशीः यानुषं गिरिजन्तस्ते विभक्षस्तदे शिवां गिरित्रदां कुरु माहिगुं श्रीपुरुषं जगत् शिवेन वयसा त्वा गिरिजाच्चावदामसि यथा नः सर्वविज्जगदैक्ष्मगं सुमना असुद् अद्यवोचति वक्ता प्रथमो दैव्योऽभिषत् अहीलिश्च सर्वाञ्चं भयं सर्वाश्चयाभिधान्यः असौ यस्ताम्रो अरुणौदवभ्रस्सु मङ्गलः एचे मागुं रुद्राभितो यक्षशिला सहस्रशो वैशाखेण ईमहे असव्यो वसर्पनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अधुजन्मधुजन्मुदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयाजिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे असो ये अस्य सत्त्वान्नोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्चन्वनस्वमुभयोराग्नियोद्यां याश्चते अष्टशवः पदाता भगवोवपा अमरत्यधनुस्वगुंसास्वाक्षसदे निशीर्यशय्यानां मुखा शिवो नः सुमना भव विज्यन्तनः कपद्दिनो विषय्यो बाणवागुं उता अनेजन्मस्येजवाभुरस्य निषङ्गरिः या ते हेतन्मीहृष्टुमहस्ते बभूवते गणः तयास्मान् विश्वतस्समयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्वायुधायानाथाय विष्णवे उवाभ्यामुदके नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेजिरस्मान् वृणक्तु विश्वदः अथो युधिस्तवादे अस्मन्निवेदितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।
नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय कृषीमदे पतीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याजिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तदाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हत्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणियाय दक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वायुवस्तुताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिणैर्मदेरस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुतादिभ्यो जिगादं सद्यो मुष्टतां पतये नमो नमोऽसि मध्यो नक्तञ्चरभ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलञ्चानां पतये नमो नमो विषमत्यो धन्वादिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयेच्छद्भ्यो विष्टभ्यश्च वो नमो नमो सद्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः सभ्यो चाग्रभ्यश्च वो नमो नमः शिष्टभ्यो दावभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः व्याधिनीभ्यो विद्यन्तीभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यस्त्रिगम्हतीभ्यश्च वो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महत्याक्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रतेभ्यो रतेभ्यश्च वो नमो नमो रतेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहीभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः कुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यः स्वनिभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यः सपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय शुचिकटाय च नमः कपर्दिने च बुद्धकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतघ्नने च नमो गिरिशाय च श्रीकृष्णाय च नमो नीलस्तमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो व्रते च वर्षीयते च नमो वृद्धाय च संवृद्ध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवेजायुराय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः पूर्ण्याय च वत्सन्याय च नमः श्रोतस्याय च द्वितीयाय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सोऽध्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुसेनाय च आशुरधाय च नमः शूराय च वपिन्दते च नमो वर्मिने च वरुदिने च नमो व्योमिने च कवचिने च नमः शूराय सुरसेनाय च
नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो क्रूताय च प्रहिताय च नमो निरञ्जने च नमः श्रीक्ष्णे च वेदायुधने च नमः स्वायुधाय च ब्रह्मणे च नमः सत्याय च भत्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूर्याय सरस्याय च नमो नाट्याय च वैशन्याय च नमः गोप्याय च वट्याय च नमो वट्याय च वट्याय च नमो वीर्याय च विद्युत्याय च नमः इंद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वासुवाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः सांगाय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो देवदाय च दूरेवदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः वीर्याय च कूर्याय च आर्याय च वार्याय च नमः प्रधरणाय चोत्तरणाय च नमः आर्याय च लाड्याय च नमः शिष्याय च केन्याय च नमः श्रीगत्याय च प्रवास्याय च नमः च प्रपद्याय च नमः त्रिगंशिलाय च शयनाय च नमः कपर्दिने च पुरस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः सर्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गत्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेशाय च नमः पादंस्याय च रस्याय च नमः सृष्ट्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लोप्याय च नमः सूर्याय च सूर्याय च नमः पर्याय च पर्णशद्याय च नमो भगुरमानाय च विघ्नदे च नमः आकिरते च प्रकिरते च नमो भक्तिकेभ्यो देवान् हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो देवान् हृदयेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो देवान् हृदयेभ्यो नमः आनीहतेभ्यो देवान् हृदयेभ्यो नमः आनीवत्केभ्यो देवान् हृदयेभ्यो नमः द्रापे अन्ददस्पचे दरिद्रन्दीललोहितात् येषां पुरुषाणाम् येषां पशूनामाभेमा रोमो येषां किञ्चनां मध्ये याते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाः भेषसी शिवा रुद्रस्य भेषसी तया नो मृजीवसे इमागुं रुद्राय तपसे तपस्विने क्षयत्वीराय प्रपदामहे मतिम् यदा नश्यमदन्तिवधे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो मयस्कृदिक्षयत्वीराय नमसा विधेमते यच्चञ्चयोष्टमनुराय च विदादश्यामतमरुद्रप्रणीतो मानो महान्तमुतमानो अर्भकं मानो उक्षन्तमुतमानो उक्षितं मानो वदे वितरन्नोतमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मानायुषि मानो गोषं मानो अश्वेषीरिषः वीरान् मानो रुद्रभावितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आदात्ते गोग्न उतपूरुषज्ञे क्षयत्वीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिकदेव भूविराजनः शर्म यच्छत्विवराः सुविश्रुतं युवानं नरन्न भीमोपहत्तमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मस्मन्निव पन्थुसेनाः अयुनो रुद्रस्य हेतर्वणक्तपरित्वेषस्य दुर्मचिरघायोः अवस्थितामजवद्भ्यस्तनुष्वमीढस्तोकाय तनयाय मृडय मीढुष्मजिवदमजिष्मो न सुमना भव वृक्ष आयुधं ध्याय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रगागिः गिरिरविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं हेतयोऽन्यमस्मन्निव बन्धुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीजानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याम् येषाकं सहस्रयोजने वधन्वा निरन्मजी अस्मन्महत्यर्णवे तरिक्षे भवादि येषाकं सहस्रयोजने वधन्वा निरन्मजी
नीलग्रीवाश्रितकण्ठाः संवादाः समाचराः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि नीलग्रीवाश्रितकण्ठादिवगं वृत्ता उपश्रिताः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवाविलोहिताः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि ये नामनिवदयो विशिखासर्कपर्णिनः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि ये अन्येषु विद्यन्ति पात्रेषु भोजनात् तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि ये पताम्बजिरक्षया इन्द्रप्रदायव्युदः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि ये तीर्थानि प्रचरन्ति सुखावन्तो निषङ्गः तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि य एतावन्तश्च भूयागं षष्ठ दिशो रुद्राविरस्थिरे तेषागं प्रयोजने वधन्वा निधन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यामीशामन्नमिषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रतीचे दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु देयं विश्वो यश्च नोद्वेष्टितं भोजं भेददामि नमो रुद्रेभ्यो ये अन्तरिक्षेषां वातैषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रतीचे दशोदीचे दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु देयं विश्वो यश्च नोद्वेष्टितं भोज्यं वेदधामि नमो रुद्रेभ्यो ये दिव्येषां वस्वमिषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दशोदीचे दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु देयं विश्वो यश्च नोद्वेष्टितं भोजं वेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सुय ओषधीषु यो रुद्रा विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टिः यस्पृशु सुहन्वायो विश्वस्य क्षयति भेषजस्य यज्वा महेशौ मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यदुं शिवाभिमर्शनः एते सहस्रमयितं पाशामृत्यो मर्त्याय हन्तते तान् यज्ञस्य मायया सर्वान् वैयामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनाप्यायस्व ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिवो ॐ शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भयश्च मे द्रविणञ्च मे यन्ताञ्च मे भक्ताञ्च मे क्षेमश्च मे हृदश्च मे विश्वाञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्यञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे वयश्च मरुदञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे रामयश्च मे जीवादश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे अभयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सुषाच मे सुगिरञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रपात् भूमिं विश्वतो भूत्वा अत्यतिष्ठत्तशाङ्कुलम् पुरुष एवेदगं सर्वम् यद्भूतयच्च भव्यम् उदामृतत्वशेषानः यदन्नेनालिरोहति एतावानस्य महिमा ततोऽध्यायातुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयित्पुरुषः पादोऽस्य आभवात् पुनः ततो विश्वान्यक्रामत् शासनादशने
अभि तस्मात् विराजजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यता पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण विषा देवायज्ञमतन्वता वसन्तो अस्य सीदाज्यम् ग्रीष्मदिग्मशरद्गतिः सप्तास्यासन् परिदयः सप्त समिधः कृताः देवाय यज्ञं तन्वादाः अबद्धं पुरुषं पशुं तञ्यज्ञं बर्हिषुः प्रौक्षन्ते पुरुषं जातमकृतः तेन देवा अयजन्त साध्यादिऋषयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः सम्प्रतं वृषताज्यं पशुगुस्तागश्चक्रे वायुव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः रजस्सामानि चक्रिरे छन्दायुं च यज्ञिरे तस्मात् यजस्तस्मादजायत तस्मादश्वाजायन्त ये केचोभयाततः गावोह यज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजातयः यत्पुरुषं जददुः अधिधाव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु कावोरूपादामुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः गुरो तदस्य यद्वैश्यः अध्यात्मं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्च अग्निश्च प्राणान् वायुरजायत नाभ्य आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्यं भूमिर्यश्रोत्राद् तथा लोकागम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवग्नं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वा प्रणम्यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चदस्रः तमेवं विद्वानमृतयः भवति नान्यस्पन्था विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तान्यर्माणि प्रथमाद्यासन् केहनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः अभ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्ततायि अस्य पश्चादिद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्ताद् तमेवं विद्वानमृतयः भवति नान्यस्पन्था यदाय विद्यते प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति तेजसः यो देवेभ्य आगमति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्य जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्यैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा संवशे ईश्यते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनो व्याप्तम् इष्टं मनीषाणा अमुं मनीषाणा सर्वं मनीषाणा ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ गृह्णाति कृतवती सवितराधिपत्यैः स्वधीरन्तिराशानो अस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्यघोराश्वेषाना सहसो यामयोताः बृहस्पतिर्मातरिश्वोतवायुः सन्धुवाना वाता अभिनो गृह्णन्तु विष्णम्भो दिवो गर्णः पृथिव्या अस्येषाना जगतो विष्णुपत्नीः ॐ महादेव्यैश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो नीरा प्रचोदयात् ॐ
ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवने पदिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ज्ञाता ज्ञानं नारायणः परः यच्च किञ्चित् च यत् सर्वं दृश्यते श्रूयते विवा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगुं समुद्रेन्दं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं चाप्यतोमुखम् अथो निश्चाविदस्यान्ते नाभ्यामुपरितिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततगुं शिलाभिस्तुलम्बत्या कोशसन्निभं तस्यान्ते शिशिरगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्चिर्विश्वतो मुरः सोऽप्रभुग्यभजन्तिष्ठन्नाहारमजरः कविः दीर्घोर्ध्वमदशाहीरश्मयस्तस्य सन्तता सन्तापयति सन्देहमापादतलमस्तगः तस्य मध्ये वह्निशिखानियोर्ध्वाभिभस्थितः नीरतो यदमध्यस्ताद् विद्युल्लेखे वभास्वरात् नीवारशोकवत्तन्वी पीताभाः स्वत्यनुपमा तस्या आशिखाया मध्ये परमा आत्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिः सेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् हृदयं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. All the sponsors, please stand up. Please go inside the sanctum. Each family will be given one big pot of Panchamritam, perform Panchamrita Abhishekam and come back ASAP as soon as possible. Om Apohishtamyo bhuvah Stanavujye dadatana Maherena yashachase Yo vashivadamo rasah Tasya bhajayate hanah Ujadiriva matarah Tasma arangamamavo yasyakshayaya janvada Abo jane chajanah Shuddho yadasnanam samurpayami Om Apyaya Swasamedude Vishwadaswamavrishniyam Bhavavajasya Sangade Shirena Snapayami Om Davikravatno Tarisam Jishnorasvasya Vajinah Suradhino Mukhagarade Pranahayogam Vidashade Dadna Snapayami Om Shukramasiddhyodarasidejo Siddhevo Vasavitah Punak Vachidrena Pavitrena Vaso Suryasya Rashmibhih Ajyena Snapayami Om Madhuadarudayate Madhuksharanti Sindhavah Madhirna Santoshadih Madhunaktam Vutoshasi Madhumatparthivagum Rajah Madhudhyaurastu Naftita Madhumanno Vanaspadih Madhumagum astu suryah Madhir gavo bhavantu nah Madhu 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 Madhuna snapayami Om Swadurpavasya divyaya janmane Swadurindraya sukhavitu namne Swadurmitraya varnaya vayave Praspadaya madhumagum madabhyah Shakaraya snapayami Om ya phalini ya phalaha Ya pushpayasya pushpinihi Brahspadaru prasadaastano munchastavagmadah Alodakena snapayami
ॐ जातवेदसे सुनवामसो ममराति यतो निदहाति वेदः सनः पर्षदति दुर्गानि विश्वानामेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा पृथ्वी बहुला न उर्वी भुवातोकायतनयाय शन्योः विश्वानि नो दुर्गः जातवेदस्य नन्ननामाधुरितातिपर्षि अग्ने अग्निमन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविता तनूनाम् प्रतनाजितकुं सहमानमुग्रमग्निकुं हुवेम परमात् सदस्तात् शनः पर्षदति दुर्गानि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषितमेत्यो अध्वरेषु सनाच्च होतानव्यश्च सत्सि स्वां च आग्ने तनुवं पिप्रयुस्वा सभ्यं च सवगमायजस्व गोभिर्जुष्टमयुजो निषिक्तन्द्रवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकश्च पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकह्यमादयन्ताम् गौरीमिमानि सलिलानि तक्षद्येकपदी द्विपदी च चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवशी सहस्राक्षरा परमेव्यो वन्दे ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ कुलकुमारी विद्महे मन्त्रकोटिषु धीमहि तन्नः गौरी प्रचोदयात् कएईलह्रीं त्रिपुरसुन्दरी विद्महे हसकहलह्रीं पीठकामिनी धीमहि सकलह्रीं तन्नः किन्ने प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः अमृताभिषेकोऽस्तु कनकाभिषेकोऽस्तु अभिषेकोऽस्तु सुवर्णाभिषेकोऽस्तु दिव्यमङ्गलाभिषेकोऽस्तु महाभिषेकोऽस्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः धूपं काट्पुङ्गो अविद्यानामन्तस्तिमिरमिरद्वीपनगरी जडानां चैतन्यस्तवकमकरन्दस्फुटितरी दरिद्राणां चिन्तामणिगुणञ्चामजलधोनिमज्ञानां संश्रामविर्गुवराहस्य भवति धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि सिंहासिन्धोर्मध्ये गुरुपतिवागीतरिते मणिद्वीपे दीपोपवनमति चिन्तामणिगृहे शिवाकारे मध्ये परमशिवपर्यन्तमवयां भजन्ति स्वां सत्याः चिदानन्दलहरी ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा
भयात्रातुं दातुं फलमपि च वाञ्छा समधिकं शरण्ये लोकानां तव हि चरणानि देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायकाय द्राविड वेद प्रिये द्राविड वेद देवा रमवधारय तिरुचित्रम्बलम् द्राविड वेद तिरुपुराणमवधारय तिरुचित्रम्बलम् கற்பனே கடந்த ஜோதி கருணையே உருவமாகி அற்புத கோலம் நீரி அருண்முறை சிரத்தின் மேலாகி சிப்பரவியோமாகும் திருச்சிற்றம்பலத்துள் நின்று பொற்புதம் நடனம் செய்கின்ற உங்கள் போற்றி போற்றி. திருச்சிற்றம்பலம். हर नमः पार्वती पदये हर हर महादेव हर हर नमः पार्वती पदये हर महादेव என்னாடனே சிவனே போற்றி எந்நாட்டவர்க்கும் இறைவா போற்றி இன்பமே சூழ்க எல்லோரும் வாழ்க சிற்றமே சாசிவ சிதம்பரம் சிவசிதம்பரம் திருச்சிற்றம்பலம் நிலவற்ற பொன்னம்பலம் நீடூழி வாழ்க. ஹரோஹர ஓம் भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् परोरसे सावधो मा को ज्योतिरसं सम्भ्रमभूर्भुवस्सोरों सत्यं सत्येन परिणिञ्च्यामि देवसप्तप्रसोमसमस्तु अमृतोपस्तरणम् अस्ति. ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा. मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि अमृतापितानमसि उत्तराभोजनं समर्पयामि सत्यं सत्येन परिषञ्चयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि कण्डूचम् आचमन्यं समर्पयामि. नमः नीराजनम्.
Okay. The milk Abhishekam inside can stop now. Please stop the milk Abhishekam inside. Let the devotees come out. Okay. All those who did not get a chance to do the milk Abhishekam, line up here. Behind them, all the ladies that have come to the temple, behind them gents if they have place. Okay, each one of you will be given this Valampuri Shankam. You will take the Shankam inside and perform Abhishekam only to Ambal. And remember, there are 50 Shankams. Okay, that means there are 50 people in line. Kindly be sensitive to the people behind you. Don't take forever to pour the water. Okay, we don't want to push you, but at the same time, kindly be a little more sensitive, because outside they will be carrying the Kalasham. They can't stand with the Kalasham on their shoulders for a very long time. Okay? Please, get up, all the ladies, followed by the rest. Come around the Homakundam and stand. Particularly people who have come for the first time or after a long time. Avarikku mudal, we will give them a chance. Sponsors, just stand up. Veterans can start chanting Shiva Puranam. Theriyuma? Shivaya Valha, Nadan Tal Valha, Emai Panudam Ennunju, Ningadan Tal Valha, Kogali Anta, Bahe left hand, Bahe Tal Valha, Ekan Anekan, Iraivan Adivalha, come. Ambalukku mattum, don't spill. Karangu vivarun marilum kongalal velha, Sirangu vivarum vittum sirom kadal velha, Isanadi potri endayadi potri, Desanadi potri, Shivan sevadi potri, Neyate nitra Nimalan nadi potri, Maya piraparakum mandanadi potri, Devanadi potri, Adara imbam arulum malai potri, Avanarulal Avanarganangi Shiva Puranam Tannai Munne Vinimulum Oya Vurai Panyan Kanmudala Kankarunai Kankata Vandai Yendudanga Yetta Yelida Kadirrenji Vinnerende Manirende Vikai Rangoliyai Yennerende Yelde Iladani Nimberensir Pulla Vinagin Pugaluman Rondarin Pullai Purai Pulumai Maramai Palviragamahi Paravayai Pambai Kalla Manidarai Peyai Ganangarai Valasurarai Munivarai Devarai Sellan Indra Ittavara Sangamathu Yella Pirapum Pirendinetre Nemperuvan Meye Ul Kundaligal Kandrahindra Virutre Uigagin Ullathul Omkaramahindra Meyai Vimala Vinaipaga Vedangal Nayai Yedamogi Andrahandra Nunide Niyai Taliyai Yamanalam Vimala Poya Yinayallam Poya Galavandaruli Venyanamagi Next year, eat well and grow fast. Nenyanam illade Imba Perumari Anyanam Tannai Alvikkum Nallarive Agam Nalaveri Indai Kadai Tulagum
காக்குவாய் காப்பாய் அழிப்பாய் அருள்தருவாய் மூக்குவாய் எங்கே புகவைப்பாய் தென் கொடுமை நாட்டல் தென்னேரியாய் சேயாய் நலியானே மாற்ற மனங்கரியாய் நின்ற மறையோனே கரந்த பால் கண்ணழகு நே கரந்தாற் போல சிறந்தறியார் சிந்தனை No loose hair, Amma. Tie your hair if you have loose. பிறப்பருக்கும் எங்கள் பெருமான் நிறைகளூர் ஐந்துரையார் விண்ணோர்களிட்ட மறைந்திடும் பெருமாள் வல்வினையேன் தன்னை மறைந்திட மூடிய மாய இருளை அறம்பாவும் என்னும் அரங்கையிற்ற கட்டி புறத்தூர் போர்த்தெங்கும் புழுவலுக்கு மூடி பலன் சோறும் 9 வாயின் குடிலை வழங்க புலனைந்தும் வஞ்சனையை செய்ய விலங்கு மனத்தால் விமலா உனக்கு கலந்த உள்ளுருகும் சிறியேற்க நல்கி நிலந்தன்மேல் வந்தருளி நீர்கடல்கள் காட்டி நாயின் கடையாய் கிடந்த அடியேக்கு தாயின் சிறந்த தயாவான தத்துவனி மாசத்து சோதி மலர்ந்த மலர் தேசனி தேனாய் அமுதே சிவபுரணி பாஷமாம் பட்டிருக்கு பாரிக்கும் மாரியனி நேச அருள் புரிந்து நெஞ்சில் வெஞ்ச One step behind the Trishulam, one on each side. Dupam, Deepam. Dupam in the Bakam Wango. Sai. In the Wango. Trishulathuk Pinnakku irukkanum. Nadundu. இன்பமும் துன்பமும் விளையாடி ஆண்பருக்கு அன்பனே யாவையுமாய் எல்லையுமாய் சோதியனே தொண்டியவனே தோன்றா பெருமையனே ஆதிகனே கந்தம் நடுவாயல்காரே வீர்த்தன்னை ஆட்கொண்ட எந்தை பெருமானே கூட்டமின் யானைத்தாய் கொண்டவாய் தங்கருத்தில் நோக்கரிய நோக்கில் உருக்கரிய நுண்ணறவே போக்கும் கரவும் புரணியா புண்ணியனே காக்கமென் காவலனே காண்பறிய பேரையே ஆற்றின்ப வெள்ளமே அத்தாமிக்காய் நின்றார் தோற்ற சுரொலியாய் சொல்லாத நுண்ணறவாய் மாற்றமாம் பயகத்தில் வெவ்வரி வந்தறிவாய் தேற்றதே தேட்ட தெளிவே என் சிந்தனையுள் நூற்றான உள்டாய் ரமுதே உடையானே வீட்டு விஹார விரகுரம் திறப்ப ஆய மையா கருணே ஓவன் என்று போற்றி புகழ்ந்திருந்து பொய்கிட்ட மெய்யானான் வீட்டிங்க வந்து வினப்பெரு விசாராமே கள்ள புலக்குரம்பு கட்டளிக்க வல்லானே நல் இருள் நட்டம் பயின்றாடுனாதனே தில்லையுள் கூத்தனே தென்பாண்டி நாட்டானே அல்லல் பிறவி அருப்பானே ஓவென்று சொல்லுக்கு அறியானே சொல்லு திருவழிக்கு சொல்லிய பாட்டு உணர்ந்து சொல்லுவார் செல்வ சிவபிரதன் குழாய் சிவனடிக்கு மனோரம் கழிந்து Shiva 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 Sada Shiva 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 Samba Shiva Himanaga Mukha Shiva Sadidu Darakuta Hamsa Priya Sada Shiva Himanaga Sudapati Gananayaka Pita Kumara Janaka Samba Shiva
शिव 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 सदा शिव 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 सांब शिव गजमुख संयुत षण्मुखं स्तुत पंचमुखान्वित सदा शिव दहितानंग उमामुख भृंग परिवृत प्रमथा सांब शिव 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 सदा शिव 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 सांब शिव पन्नग वेष्टित कालकंधरा प्रलय नाट्य प्रिय सदा शिव कनक ताटंक धारिणी रमण शिव कामि प्रिय सांब शिव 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 सदा शिव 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 सांब शिव क्षीरसागरोद्भूत